रायगढ़ जिला शिक्षा विभाग के आदेशानुसार से ब्लॉक शिक्षा खंड अधिकारी पुसौर श्री दिनेश पटेल के मार्गदर्शन में ब्लॉक स्तरीय कबाड़ में जुगाड़ मॉडल शिविर के आयोजन ला कराए गिसे, जहां पुसौर के पुसौलदा स्कूल में मुख्य अतिथि जिला पंचायत अध्यक्ष निराकार पटेल व जनपद उपाध्यक्ष पुसौर, शिक्षा सभापति गोपी चौधरी के विशिष्ट अतिथि में उपस्थित खंड स्तरीय कबाड़ में जुगाड़ प्रदर्शन के जायजा ल घलव लीन हे, जहां 32 स्कूल ले पहुंचे 62 मॉडल डिजाइन प्रदर्शन ल देख करके छोटे बड़े विद्यार्थी छात्र छात्रा के रुचि अध्ययन जुगाड़ ल देख के विद्यार्थी के हौसला ल घलव बढ़ाए गिन हे, जहां आनी बानी के प्रदर्शन ठौर में छोटे बड़े नौनिहाल विद्यार्थी मन के उत्कृष्ट कार्य ल देख करके सराहनीय घलव बताइन। ब्लॉक के कई स्कूल ले पहुंचे विद्यार्थीगण के मनोबल ल बढ़ाए के खातिर म मॉडल प्रदर्शन के तौर में अंक प्रदान घलव करे गिसे, जहां कई विधा के कबाड़ में जुगाड़ मॉडल प्रदर्शन ल पहला और दूसरा, तीसरा स्थान के दर्जा दे करके छात्र छात्रा विद्यार्थीगण के हौसला ल घलव बढ़ाइन और नवाजा गिस, जहां छत्तीसगढ़ के नरवा गरुवा गोठान द्वारा निर्मित कबाड़ में जुगाड़ मॉडल ल नंबर 1 के दर्जा स्थान दे करके कार्य के प्रशंसा ल घलो करिन हे, जहां रायगढ़ जिला पंचायत अध्यक्ष श्री निराकार पटेल हर छोटे-छोटे विद्यार्थी, नौनिहाल विद्यार्थी मन के उत्कृष्ट काल मॉडल प्रदर्शन ल देख करके काम कार्य के खूब प्रशंसा घलो करिस हे। हमर चैनल में लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। प्राथमिक स्तर पे एफएलएन आधारित कबाड़ से जुगाड़ प्रतियोगिता के आयोजन है और मिडिल स्कूल में एफएलएन एवं विज्ञान से संबंधित कबाड़ से जुगाड़ प्रतियोगिता के आयोजन किए गए। कितना स्कूल के बच्चा मन भाग लिए सर? एमे 31 संकुल के 62 ठी मॉडल आइस हे। तो आने वाला समय में जो कबाड़ के जुगाड़ के जो प्रतियोगिता मॉडल ये करत हो, विकसित करत हो, तो एकर का परिचालन हो सकत है विद्यार्थी मन में? विद्यार्थी मन में ये प्रतियोगिता से समझ बढ़ही और दैनिक जीवन में उपयोग आने वाले बहुत सारे मॉडल जो बनिस हे, ओला अपन जीवन में ओमन लागू कर सकत हे। ठीक, धन्यवाद। 31 संकुलों से 31 प्राइमरी स्कूल और 31 मिडिल स्कूल से बच्चे अपना मॉडल लेके आए हैं। और अपने मॉडल में देखे होंगे सब कि प्राय जो सामान हम लोग यूज नहीं करते हैं घर में, किसी कारण से फेंक देते हैं, अनुपयोगी रहता है, उन सामानों को सीखने के लायक उपयोगी सामग्री बनाए हैं, जो कि हमारे बच्चों को सीखने में ज़्यादा सहायता कर रहा है और ज़्यादा खर्चा भी नहीं आ रहा है इस मॉडल को बनाने में। इसमें कितने स्कूल के विद्यार्थी लोग भाग लिए सर? अभी 62 स्कूलों के बच्चे यहाँ पे भाग लिए। कौन कौन से मॉडल प्रदर्शन किए जा रहे हैं? यहाँ देखेंगे सोलर मॉडल है और वाटर शुद्धिकरण है और गैर ऊर्जा का पारंपरिक स्रोत जो सोलर पैनल से चलना है, उसके संबंध में मॉडल है। इधर प्राइमरी सेक्शन में यदि हम जाएंगे तो गिनती सीखना, शब्द बनाना और अंकों को जोड़ना और वाक्यों का प्रयोग और इस तरह से घर से संबंधित मॉडल है और नरवा घरवा बाड़ी का भी मॉडल बच्चे बना के ले आए हैं। ठीक है, धन्यवाद। जो कबाड़ के जुगाड़, जेला हमन देहात में कबाड़ी हो गिस हे कहिके ओला रद्दी टोकरी में फेंक दे रहे। हाँ, हाँ। ओकर जुगाड़ करके ये एक बहुत बढ़िया, माने समझ ला, सीखे के एक मॉडल हे एहर। आ एमे खुद बना के लानिन हे और जो बच्चा मन एमे जुड़िन हे, ओमन बर याद करे के जरूरत नहीं है, ओमन पूरा माने समझ ला प्रशिक्षित हो गिन हे। हाँ, हाँ, हाँ। एला अउ मॉडल ला माने समझ ला कबाड़ के जुगाड़ करके चलाना चाहिए। अब महीना में एक बार एकर हर स्कूल में प्रदर्शन करना चाहिए, ताकि ओमन के हर बच्चा मन ओमे जुड़ जाएं और जुड़े रही तो भविष्य में हमन के कबाड़ के जुगाड़ के जो सोचना है, ते अब बहुत आगे बढ़ही। अब बच्चा मन कम समय में ज़्यादा सीखे के ये होही। तो ओकर बर मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ कि कबाड़ के जुगाड़ जो बनाइन है, तेहर बहुत ही अच्छा है। आ एला आगे और बढ़ाए के कोशिश करबो। ठीक।